सुशीला विमला येती येती इतक श्रावण महिना फूल काढ्या आईलीची शारदा तू योगो फूल काढू का ಮುಖದ ಬೊಂಬೆ ಕಳ್ಯಾದೋಳು ದಿಬ್ರಾಂಕೋರು ಅನ್ವಾಳಿ ಮುಖದ ಬೊಂಬೆ ಕಳ್ಯಾದೋಳು ಲಾಯೆ ಮಡ್ಡು ಗಂಟೆ ಮಡ್ಡು ಬಣ್ಣ ಬಣ್ಣ ಫುಲ್ಲ ಕಳೆ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣ ಫುಲ್ಲ ಕಳೆ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣ ಚಿ ಫುಲ್ಲ ಕಳೆ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣ ಚಿ ಫುಲ್ಲ ಕಳೆ ಅಲಗೋ ಅಲೋ ಶ್ರಾವಣ ಮೈನೋ ಯಯತಿ ಫುಲ್ಲ ಕಡೂಕ ಯಯತಿ ಫುಲ್ಲ ಕಡೂಕ ಚೂಡಿ ಬಂದುನ್ ಮಾಡೋಕ ಚೂಡಿ ಬಂದುನ್ ಮಾಡೋಕ ಚೂಡಿ ಬಂದುನ್ ಮಾಡೋಕ ಚೂಡಿ ಬಂದುನ್ ಮಾಡೋಕ सगळ्यांक काही नमस्कार. तुमकां आमगेल चॅनल लायक जाल्यारी आनी सबस्क्रायब करका म्हूण जाल्यारी गुगलान तूं आमगेल चॅनल यूट्यूब म्हूण टायप करयात नातल्यारी यूट्यूबान तूं आमगेल चॅनल म्हूण टायप केल्यारी अशी स्क्रीन दिसता तांतूं सबस्क्रायब बटन प्रेस करका आनी बेल आयकन प्रेस केल्यारी आमी कसले नवे व्हिडिओ अपलोड करतना आनी पब्लिश जातना तुमकां अलर्ट येता. तुमगेल कला तुमी आमगेल चॅनलान तूं प्रस्तुत करका म्हूण जाल्यारी तुमगेल व्हिडिओज konkanivideos@gmail.com पेटयाय. धन्यवाद.